हरि लक्ष्मी देवी कांत को बंदई हरि देवश्री हरि अरे टोका हाँ तो पार्टी खोलू नहीं छाट देखुचुटी तो 14 पुरुष ना बुले देवी बदमाश कोटिका लेख समस्त मड़ा ओ मड़ा ए बड़ पिला तुम मैंने सब कं कं क नेख गोल गोल अक्षर नेख नेख कि मुकुंदा निया धरू नहीं जे मु कौन करी अवधाने बापा तो धुआ पत्र आनी बेबी दिया तो बापा कटकरू जो बालेश्वरी धुआ पत्र आनीला सेटा आणलु नहीं तो मु कौन करी अवधाने माँ ताको बिड़ा बांधी सिक्का ऊपर थोई देछि मो हाथ पाइलानी अकाल कुष्मांड कोटिका छोड़ तो बोऊ जेते बेले गाधेबा को जाइतब सेतिकी बेले गोटे पाचिया को ओगाड़ी की पकई देबू ता ऊपर आस्ते की चढ़ी हाथ बढ़ेबू सेठू धुआ पत्र आनीबू पुणी बिड़ाटा को बांधी देबू किंतु सेथुर बेसी आनीबू नहीं मात्र 2-4टा आनीबू नले धरा पड़ी जीवू आ काली सकाले तू यदि धुआ पत्र न नै किना आइचो देखुचु त व्यस्त देखुचु त मारी किना तो छाल उतार देबी अबे का कोनिचो तुम का कोनिचो मड़ा ओ मड़ा मड़ा ओ तुम तो कुआडे नउ कुआडे नउची अवधान को जुआरा ये आलो देबो की ये अबଳରେ खाली खाली कुआडे मारी आसिलु अवधाने मो अंत को टिके पढ़ांतो नी ये अंता को मु पढ़ेबी मला एते पिलाए बसी जदी मो पुआटा बसंतनी ई अखरे पाठ पढ़ंतनी मो सब दिन तात्या खीर आ बेलाए दही देकी जीवी एला अवधान मो पुआ को भल किना पढ़ेबे कहि दूनी भल किना पढ़ेबो जाने बाप हेला हेला सेति पई तो मु एठी बसी छी बाबा अंत जा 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 आ बाबा जा अंत बाबा अंत देखि हाताने दाना ताने खलटा ए एते एते ना एते गला एते ओ पहले पहले ओ पहले ओ एते आ पछे रे आगो हैं ओ मडा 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 ए दे मडा ए दे मडा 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 ए समान केन मडू छन एथरे निया लगा लोक को मुंह सेई देबी हारे नीचे खाई परर कथा सुनिब किया बाबा अंतु तू भल कि ना पाठ पढ़ पिटा पिटा दो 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 से रांडीप अनंतरा बहप को देख मो आखु केयर टाक उजाड़ी साइलानी मनीष छुआ ही कुकुर मांकड़ भलिया अहंता साजुचे जा कहलु रे विधेई मनीष छुआ नुहरे असुरुणी गर्भरू गोटे सर्वगिड़ा असुर जन्म लेछि कोठी किछि रखै दउनी जोठी जहा पाउची सब गिड़ी भस्म कर दउ आज तार बेड़ा खराब पड़ला बोली जान माँ पुओ दीटा को जदी एकाटी न कर देछि ताहले मो देखिबू अरे गुहारी करिबू काहाकू देवकी गौड़नी बुझिबो खम आलू पुओ नाटा धइला बेलकू माँ बाघुणी भली धाई आसुची अरे ता संगे जुझिबाकू बड़ कहार अछि देखुनु मो मक्का क्याडो को नंडा कर दलानी गाँटा जाक लोक तारी दाउ सोउचंती तू भी टिके सही जा चल जीवा चल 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 दही नबा दही खीर नबा खीर दही नबा दही खीर नबा खीर भला भला तुंडर कथा
କଥା ନ ଶୁଣୁ ଦେବକୀ ଗଡ଼ି ପୁଅ ହାଟ ଛାଡ଼ିଲାଣି। ଚୁପ୍ ଚୁପ୍ ଗୌରଣୀ ନୁହେଁ ମହାକୁଡ଼ାଣୀ। ମହାକୁଡ଼ାଣୀ ହେଲୋ ସିଂଘାଣୀ ବୋଲି ଡାକ। ଏଇନେ ପାଖ ଜାଗାରେ ଦି ପାଖ ଦଇ ଢାଳିଦବ। ଦହି ନବା ଦହି, କ୍ଷୀର ନବା କ୍ଷୀର। କଣ ସିଂଘାଣୀ ମାଉସୀ ଆଜି ଏତେ ଉଚ୍ଚରା କାହିଁକି ମ? କଣ କରିବି ଲୋ ସାଉ ଘରର ବୋହୂ, ଗାଈ ଗୁହାଳ ପାଇଟି କରୁ କରୁ ତ ମୋ ବେଳ ବୁଝାଉଛି। ଏଇନେ ଏନେ ପଥି କରିବୁ ପରା। ମୁଁ ଯାଏଲ ମା, କୋଉଠି ଆସିବୁ ପରେ ନେଇଯିବି। ଦହି ନବା ଦହି, ଦହି ନବା ଦହି, କ୍ଷୀର ନବା କ୍ଷୀର। ଓହୋ ଗଲା, ନନ୍ଦୀ ଘୋଷ ରଥ ଗଲା। ଆରେ ନନ୍ଦୀ ଘୋଷ ନୁହଁ, ସ୍ୱୟଂ ତାଡ଼କା ଆସୁରୁଣୀ ପୁଅଟେ ତ ଜନ୍ମ ଦେଇଛି ଆଉ। ପୁଅ ତ ନୁହଁ, ଅର୍ଘାସୁର। ମଲା ମଲା ଟୋକାଟା ଏଇ ଯାଇ ଫେରିନି ନା କଣ? ମୁଁ ଜାଣେ ପରା ସେ ଛତ୍ରଖିଆ ଅଳ ପଇସା ଯାକ ତା ମୁଣ୍ଡଟାକୁ ଖରାପ କରିଦେଲେ। ତାଙ୍କରି ସାଙ୍ଗରେ ଡେଉଁଥିବ ନା କଣ? ବାପା ସନିଆ ମୋ ଅନ୍ତକୁ ଦେଖିଛୁ କି ରେ? ସକାଳୁ ପହରୁ ଯାଇଛି ଯେ ତାର ଦେଖା ନାହିଁ। କୁଆଡେ ଆଉ ଯିବ? କା ବାଡିରେ ପଶି ମକା କି କାକୁଡି ଖାଉଥିବ, ନହେଲେ ମାଙ୍କଡ ପଛେ ଯାଉଥିବ। ପିଲା ବୋଲି ବକଟିଏ, ଦେଖିଲା ସାପକୁ ତ ଗାତରେ ପୁରେଇ ଦଉନି। ପିଲାଟାକୁ ଟିକେ ଆକଟରେ ରଖ। କଣ କହିଲୁ ବାଡି ପଡା ଗାତ ପଶା? ତୁ ମୋ ପୁଅ ନାଁରେ ତ ବହୁତ କଥା କହୁଛୁ, ତ ଜିଭ ଛିଣ୍ଡି ପଡୁନି ଦେଖିବନି? ହାରେ ମୋ ପୁଅକୁ କଣ ବୋଲିକି ପାଇଲେ କି? କେଜାଣି ଆମେ ଅନ୍ତକୁ ଦେଖିନୁ। ରୁହ, ତମ ମାନଙ୍କର ଫେଚକାମି ମୁଁ ଛଡଉଛି। ଆରେ ତମରି ମାନଙ୍କ ପାଇଁ ମୋ ପୁଅକୁ 12 ଲୋକ 12 କଥା କହୁଛନ୍ତି। ଆରେ ମୋ ପୁଅ ମାଛିକୁ ମୋ ବୋଲି କହେନି, ଗଛ ପଛ କଥା ମାନଙ୍କୁ ଦେଖିବଇନେ ମାରି ପକେଇବରେ ଚାଲ ପଳେଇ ଆରେ ଅନ୍ତୁ, ଏ ଅନ୍ତୁ କୁଆଡେ ଗଲୁ ମ? ଅନ୍ତୁରେ ଓହୋ ଏ ନିଆଲଗ ଲୋକ ମୁଁ ପୁଅର ସିରି ଦେଖି ପାରୁନି। ରହ ମ କାଇଁ ସେମିତି ହଉଛି ମ? ତେନ୍ ଆସିଙ୍କ ସବୁବେଳେ ମୋ ପୁଅ ଉପରେ ଆଖି। ଆରେ ମୋ ପୁଅକୁ ନ କିଏ ହେଇଛି, ସେରେ ଚାଉଳର ପୋଡ ପିଠା ଖୁଆଇ ମୋ ପୁଅକୁ ପଠାଏ। ଇଏ କଣ କରୁଛୁ? ରହ ବାପା ରହ। ଆରେ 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 এবু এইটা কো ଦୃଷ୍ଟି ଲାଗିବନି ରେ ପୁଅ, ଦୃଷ୍ଟି ଲାଗିବନି। ପିନ୍ଧି ପକା ପିନ୍ଧି ପକା। এবু ଓ ଭୋକ ଭୋକ, ଚାଲ ରେ ବାପା ଖାଇବୁ ଚାଲ ମୋ ବାପା। ଆରେ ପୁଅ ଶାଗଟା ଖାଉନୁ କିଆ? ଭଲ ହେଇଛି ନା? ଆରେ ରହ ରହ, କ୍ଷୀର ଟିକେ ପିଇଦେ।
ସମସ୍ତେ ଏମିତି ରଡ଼ି ଛାଡୁଛନ୍ତି କିଆ? ସୁକୁଟା ବାଡ଼ିରେ ପଡ଼ିଥିଲା, କାଲି ତାକୁ ଠାକୁରାଣୀ ନେଇଗଲା। କାଲିଠୁ ବାସି ମଡ଼ାଟା ପଡ଼ିଛି ଯେ ପଡ଼ିଛି। ତମାନେ ସମସ୍ତେ ଥିଲ ବାସି ମଡ଼ା କଲ କିଆ? ତୁ ଯାହା କହ ବିଦୁ, ଟୋକାଟା ସିନା ହୁଣ୍ଡା, ଟିକେ କଅଁଳେଇ ସଅଁଳେଇ କହିଲେ ତମର ସବୁ କରିଦେବ। ହେଲେ ଟିକେ ତେଗଡ଼ା ମେଗଡ଼ା କଲେ ସେ କାହାରିକୁ ଛାଡ଼ିବ। ସତ କଥା ଭାଇ, ଆମ ଅନ୍ତା ବାଘ, ଭାଲୁ, ହାତୀ, ବେଙ୍ଗ, ସାପ କାହାରିକୁ ଡରେ ନାହିଁ। ସେ ଲୋକଙ୍କ ବାରିରୁ ଫଳମୂଳ ଚୋରି ଖାଏ, ହେଲେ ତାକୁ କିଏ ଯାଚିଲେ ରାଗି ସବୁ ଘର ଭାଙ୍ଗିବ। ବାଟରେ ସୁନା ମୁଣ୍ଡା ପଡିଲେ କଥା ଅନ୍ୟ ବୋଲି ମନୁ ଆଟେ ତ ଅକାଳ କୁଷ୍ମାଣ୍ଡ ଛିଡ଼ା ଛିଡ଼ା ହ ଛିଡ଼ା ହ ଚୁପ୍। 6 ମାସ ଭିତରେ ତୋର 2ଟା ଅକ୍ଷର ଅ ହେଇପାରିଲା ନାହିଁ। ମତେ ବଡ ବଡ କଥା କହୁଛୁ। ତମେ 14 ପୁରୁଷରେ କିଏ ପାଠ ପଢିଥିଲା ନା ତୁ ପାଠ ପଢେଇବୁ? ଭଲ କୂଳକୁ ନିଆରା କରିବୁ। ଆଉ ଏମିତି ଖୁଣ୍ଟଟା ଭଳିଆ ଚାହିଁଛୁ କଣ? ହଁ ଗୋଟେ ଜଡା କାଲ ହେଇଯାଇଛୁ। कौन चलती एठी ना एठी कौन चलती एटा चाटो साली ना आखड़ा साल बोला तळ बोला तळ बोला सबु बेले माड़ फैजत गोलमार आज आकु मालानी तो काली ताकु धइलानी तो विरुद्ध रे कथा सुनी सुनी मो कानटा बधीर हे गलानी बधीर खाली दही आ क्षीर पाउची बेली मु तते किछ कहू नै नले एते बेलु तते विदा कर दे सारंतनी आज तोर दिन को मोर दिने अरे गोबरा एठी गाइल पोखरी हुडा को जीवु सेठी बाइड को डांग अछि पुंजे नै कि आसीबु शीघ्र जा शीघ्र आसीबु जा आज तो मजा देखि नाट नगे नहीं हाँ देखी ने विशाला महांती की रोगर औषधटा ताले एठी थिला एटा मते बहुत आगुरु करिवार थिला बापा अंत ई आस ए टुकुणाटा नहीं टुकुणे पानी सेठी थोई दियो आंबे
बहिर्देश जीवु जा जा बापा जा शीघ्र जाओ हाँ अरे अंत ए अंत कथा कौन क्या अवधान एपरी हेले एई सबु से रांडी पु अनंतार काम टुकुणा पानी रे बाइडंक मिसे दिथिला हो आउ किछि हबार नाही अरे खसा तेल मालिश ହେଇଛି खसा तेल बाइडंग विष मारे भोक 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 ए नियो गरम खीर नियंतु अवधाने पी दियंतु हाँ सांगे सांगे बल आसीबो ए रांडी पुअंता आज तोर दिने को मोर दिने ए देवकी गौरुणी अरे कुआड़े गलु देवकी गौरुणी कुआड़े गला से रांडी पुअंता अल्पेसिया तार एते साहस से मो देरे हाथ मार दबो अरे जदी साहस अछि मो सामने आसी कथाबार्ता कर अरे मो गेरस्त साहेब को पाखरे जमादार थिले मु होची सियानी मते कहबो कोन देवकी गौरुणी मो पुओ को कहबो अळपीसिया बाड़ी पोड़ा छतरा तते विष खरेले बाड़ी पोड़ा जाउछु ना देखो कत पोछा छाड़बनी भगारी भलिया दाम की हो अश्विन मासरे एमतिया लगाण झड़ी कौन हुए ना हेला ए वर्ष दशहरा पूरा मारते हबनी षष्ठी ठारू बरसाटा लगी जे सप्तमी गला अष्टमी गला आज है नवमी राति पाहिले दशहरा सब पूजा पार्वण बड़ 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 गाड़ी कथा घोर कलिकाल घोर कलिकाल मोटा मोटा मोटापुर आया नहीं रामपुर मोहर पानी आके हम बढ़िया पड़े कहे और कहते तुम माने चल चल समस्त से गरीब मोटापुर को चलो चलो कुनी बाबू खाई भांगले नहीं शीघ्र भाया अरे क्या करे होता है अरे काटवा तुमने नहीं बोला अरे गाड़ी वाला खोल
ବର୍ଷା ବନ୍ଦ ହେଇଗଲା। अरे अनुंदा कौन गला अनुंदा अंत पत्रिगला अंत पत्रिगला अंत पत्रिगला Ha ha ha!